हारमोनियम संगीत यूट्यूब चैनल म जतका संगवारी हवंय, सब्बो झन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर चैनल म बहुत झन अइसे कलाकार हवंय, जेन मन बहुत उम्र दराज के हवंय, पुराना जमाना के सॉन्ग पसंद करे वाला हवंय, और कुछ संगवारी मन हवंय, जेन मन नवा गाना मन ला, हमर भक्ति गाना मन ला, रामायण गाना मन ला पसंद करथें। तो ये क्रम म हमर चैनल म आप मन देखे होहू, अलग-अलग प्रकार के गीत के नोटेशन डाले जथे। इही क्रम म आज मैं ह ओल्ड is gold, पुराना गीत लेकर के आए हंव। ये हमर एक सब्सक्राइबर संगवारी मन के फरमाइश रहिस हे, काफ़ी बार फरमाइश करे रहिस हे, पर मैं बना नहीं पारत रहे हंव। पर आज ओकर फरमाइश म मैं ये गीत ला बनाए बर आए हंव। गीत के बोल हवय, करुहा रे करेला बैरी तरे म मिठाथे, लहसुन गोंदली चुनुम छैया हरदी ह रंगाथे रे, बखरी के लाल मिर्चा लइका ला रोवाथे। तो ये काफ़ी ओल्ड गीत हवय और काफ़ी पसंद करे जाथे हमर पुराना जो उम्र दराज के भाई मन हैं, तेमन के द्वारा। तो आवव, आप मन ला ये गीत ला मैं सिखोत हंव। संगवारी हो, आप मन से विनती हवय, आप चैनल म अगर आए हो, आज भी आए हो या तो पहले भी आए हो और चैनल सब्सक्राइब नहीं करे हो, त कृपया करके चैनल ला सब्सक्राइब कर लेहू और घंटी ला दबा घलो देहू, बेल आइकन, ताकि आपके नोटिफिकेशन मिलत रहे आप मन ला समय समय म जब भी वीडियो डलथे। और हमन ला सपोर्ट करत रहो, हम आप मन बर एकरे जैसे नोटेशन वीडियो बना बना करके देहत रहिबो। तो ये गीत ला आज मैं तीन काली म बजा के दिखात हंव। अगर आप लोग कोई दूसर काली म बजा करके दिखाना होही तो आप मन कमेंट्स करके जरूर बताहू। वीडियो कैसे लगथे, एकर बर आप ला कमेंट्स करना हवे और बताना हवे अपन सुझाव ला। कहीं गलती हो जही, ओकर भी आप ला सुझाव देना हवे। तो चलो शुरुआत करथन। सबसे पहली एखर मैं स्केल मन ला बता देथंव। काली 3 से मैं प्ले करत हंव ये गीत ला। तो यहाँ से हमन ला का करना हवे, देखो। यहाँ से सा, रे, ग, म, प, ध, नी, नी तक गे हवे गीत हर, फिर वापस आए हवे। ठीक है, तो यहाँ कोमल ग और शुद्ध ग दोनों के यूज हमन ला करना हवे, गीत म उपयोग करना हवे। और पीछे म जाबो तो सा के नीचे म हमन ला नी, ध और प, यहाँ तक के स्वर ला म्यूजिक म लेना हवे। तो कुल मिला करके तार सप्तक के आगे जो भी रीड हवे वो नहीं लगे हवे, हमर नी तक आगे गे हवे स्वर, और नीचे म देखबो तो मंदर सप्तक म म तक आए हवे। गीत के जो बोल हवे ओला मैं रिपीट करके एक बार आप मन ला बजा करके दिखावत हंव, ताकि आप मन गीत ला बढ़िया से समझ सको। हाँ, एकर गीत के जो लिंक हवे, यूट्यूब लिंक, ओला मैं डिस्क्रिप्शन म डाल के रखे हंव, तो वहाँ से आप मन गीत ला एक बार सुन लेहू, तो आप ला पूरा पूरा समझ आ जाही। ठीक हवे, चलो सुनथन। करुहा रे करेला बैरी तरे मा मिठाथे, करुहा रे करेला बैरी तरे मा मिठाथे। लहसुन गोंदली छुनुम छैया हरदी हा रंगाथे रे। बखरी के लाल मिर्चा लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिर्चा लइका ला रोवाथे। देखव, एक बार स्लो मोशन म बजाथंव मैं। करुहा रे करेला बैरी तरे मा मिठाथे। एक बार और। करुहा रे करेला बैरी तरे मा मिठाथे, लहसुन गोंदली छुनुम छैया हरदी हा रंगाथे रे। बखरी के लाल मिर्चा लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिर्चा लइका ला रोवाथे। ये हो गे। एक बार और देख लो, स्लो मोशन एक उंगली म करके दिखावत हंव। एक बार और देखो। करुहा रे करेला बइरी तरे मा मिठाथे, लसुन गोंदली छुनुम छैया हरदी हा रंगाथे रे, बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे। अब एकर म्यूजिक ला देखव, म्यूजिक ला कैसे बजाना हवय। म्यूजिक भी हमर काली नंबर 3 यानी स से शुरू होही। कैसे? स्लो मोशन देखो, पहले बार में यहाँ तक जाना हवे। सा रे मा प नी ध प, ऐसे, ठीक है, दिखाओ। स्पीड बजाबो तो कैसे बजही? ये पहला लाइन के म्यूजिक होगे। एक बार और देखो। ओकर बाद जो दूसरा लाइन के म्यूजिक है, वो कैसे बजही? वो हमर मंद्र सप्तक से शुरुआत होही। देखो, शुरू से बजा के दिखात हूँ, जैसे गीत में फास्ट बजे है। एक बार स्लो मोशन और दिखाओ। एक ही म्यूजिक बार बार बजे हवे तो और दूसरा म्यूजिक नहीं हवे, एकर वजह से मैं आगे कुछ नहीं बतावत हूँ। एकर डायरेक्ट हमन अंतरा ला देखथन। अंतरा ला कैसे बजाना हवे, एला ध्यान से देखव, काहे कि थोड़ा थोड़ा वेरिएशन लाए बर डबल डबल रीड दबाए गे हवे, त आप मन ला भी वेरिएशन लाना हवे, त वैसे आप मन ला सीखे बर परही। ठीक है, देखव, शब्द का हवे, कतको चुरय कुंदरू रे, किरिच किरिच लागथे हाय, किरिच किरिच लागथे। ये कैसे बजही? एक बार मैं स्पीड बजावत हूँ, ओकर बाद स्लो बजा के दिखाहूँ। कतको चुरय कुंदरू हाय, किरिच किरिच करथे हाय, किरिच किरिच करथे। देखो कैसे, कतको चुरय कुंदरू हाय, किरिच किरिच करथे हाय, किरिच किरिच करथे। दूसरा लाइन भी सेम हवे, का भांटा अउ सेमी बटेकर बने लपटाथे हाय, बने लपटाथे। कैसे? भांटा अउ सेमी बटेकर बने लपटाथे हाय, बने लपटाथे। एक बार शुद्ध ग यूज करना है, एक बार कोमल ग यूज करना है, ठीक है। ओकर बाद हुरहुरिया के फोरन रेंगइया ला बलाथे रे, एला देखव। हुरहुरिया के फोरन, हुरहुरिया के फोरन रेंगइया ला बलाथे रे, बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिरचा लइका ला रोवाथे। तो उम्मीद करथौं ये जो नोटेशन हवे आप मन ला समझ आए होही। बार बार वीडियो ला देखव और समझ नहीं आवत होही तो फिर से कमेंट्स करके मोला बताओ कि दिक्कत कहाँ आवत हवे, मैं ओला फिर से समाधान करे के प्रयास करहूँ। तो संगवारी हो, एक बार पुनः आप मन से विनती हवय, चैनल ला सब्सक्राइब अगर नहीं करे हो त जरूर कर लेहू और वीडियो ला लाइक करे बर बिल्कुल झन भुलाहू। और अपन संगवारी मन ला, कलाकार भाई मन ला यही वीडियो ला लाभ पहुँचाए बर ओमन ला शेयर घलो जरूर करहू। चलो मिलथन अगले वीडियो मा, तब तक हमर चैनल मा जुड़े रहो, वीडियो देखत रहो। सबो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।